एगो भौजाई अपना देवर से कहेली कौन भाव में कहेली ओकर पति परदेश में रहे कहती है ये बाबू गर्मी तो कसू कट जाला लेकिन जाड़ा ना जाला बाबू। प्रशांत भाई कह जाला कि जाड़ा में जोगाड़ के जरूरी बा। अरे पिया शिवान से अनहारा भइले आई ए सैया जी प्रशांत भाई कि पिया शिवान से कि पिया शिवान से अनहारा भइले आई कि देवर तनी देही यहाँ पर डाल कर जाए देवर तनी देही यहाँ पर डाल कर जाए पिया शिवान से पिया शिवान से अनहर भइले आई देवर तनी देही यहाँ पर डाल कर जाए देवर तनी देही यहाँ पर डाल कर जाए। औरतिया कह दिया कालही से सगड़ी बदनिया पिरात बा उठे ना दरद नहीं तने को पिरात बा। कालहू से सगड़ी बदनिया पिरात बा उठे ना दरद नहीं तनिको पिरात बा। पिया बाकी को डाल कर जाए देवर तनी देही यहाँ पर डाल कर जाए। और ये कह दिया ए हो कुछ आराम में बात तो नहीं जरा बड़ा लागे पानी आके पड़ी कह दिया ए बाबू सरोवर चारा जब काटले नहीं कटा कह दिया कुछ आराम में पास तो नहीं जरा बड़ा लागे तो लगे बतिया
तनी देहिया पर डाल दर जाई देवर तनी देहिया पर डाल दर जाई कहती औरतिया ना होई तो कोनो ओझा वैद्य के बुलाव ना होई तो कोनो ओझा वैद्य के बुलाव उनका से कैसन बीमारी बा तनी चेक कराव वो से ना होई तो हमारे गुरुजी के ले गई चेक कर दी है औरत ये कह दिया सोखा चाहे ओझा से तनी बुलाई तो कोई सन बीमारी बा हमके झड़वाइला सोखा चाहे ओझा के तनी बुलाई तो कोई सन बीमारी बा तनी झड़वाइला सूट नहीं करे सूट नहीं करे हमरा सूट नहीं करे हम कोनो दबाई देवर तनी देहिया पर डाल दर जाई देवर तनी देहिया पर डाल दर जाई पियावा सिवान से धार भइले आए देवर तनी देहिया पर डाल दर जाई देवर तनी देहिया पर डाल दर जाई देवर तनी देहिया पर डाल दर जाई।